थौं उर्दू भाषाय् छपु न्ह्याइपुसे च्वंगु अर्थपूर्णगु व्यंग्य बाखं ज्वना वया। बाखंया नां दु माकः। च्वमि खः इन्तिजार हुसैन। बाखंया भाय् ह्यूम्ह प्रतिसरा साय्मि खः। बाखं च्वमिया म्हसीका बारे सफुतिइ थथे च्वयातःगु दु। इन्तिजार हुसैन। उर्दू साहित्यपाखें पिद्वंपिं च्वन्ह्याःपिं च्वमिपिं मध्ये इन्तिजार हुसैन छम्ह नं खः। वय्कःया गद्य दन्न थीसा दुग्यंगु कला काल्पनिक बाखनय् तसकं बांलाक कियातःगु दु। परिष्कृत व विद्वत्तापूर्ण पहलं अःपुक व काल्पनिक पहलं हिन्दुस्तानया तःमिगु व न्यनाच्वने थें च्वंगु कना बाखंत पिब्वयेगुलिइ वय्कः ख्वंम्ह व ज्या नीम्ह कथं नांजाः। इन्तिजार हुसैन उत्तर प्रदेशया बुलन्दशहर नाप डिबई धइगु थासय् बूगु खः। वय्कः ब्वनादीगु ब्वनेकुथि हापुर, अले तःब्वनेकुथि मिरुतय् खः। हिन्दुस्तान कू दये धुंकाः वय्कः थौंकन्हय् लाहोरय् च्वनादीगु दु। वय्कःया स्वंगू उपन्यास बस्तीयात तसकं च्वछाये बहःगु कथं कयातःगु दु। छुं भतिया यात्रा बाखंत साहित्यिक प्रबन्ध मुनाः अले च्यागू बाखं पुचःत नं पिदने धुंकूगु दु। आः न्यने वय्कःया बाखं माकः। बाखं थथे न्ह्याइ। भगवान बुद्धया जातक बाखं नाप स्वापू दुगु थ्व छगू घटना खः। छगू इलय् माकःतय् छगू पुचः मनूतय् बस्ती स्वयाः तापाक च्वनाच्वंगु जुयाच्वन। इपिं छम्हय्सिनं हे मनूत धइपिं मखंपिं जुयाच्वन। इपिं थःथवय् हे आनन्दं न्हिछ्यानाच्वन। इपिं मध्ये छम्हय्सियां आपालं ताला व चिकुला बिके धुंकूम्ह ज्याथम्ह जुयाच्वन। जःलाखःला गुँपाखे नं चाःहिले नःम्ह जुयाच्वन। छन्हु वं गुँया सिथय्पाखे छु दु थें धकाः सीके मास्ति वयाः चाःह्यू वनेगु क्वःछित। चाःह्यू व ला मनूतय्सं जाःगु बस्ती धकाः थ्यंकः वन। अजू चायापुगु अनुभव व बुद्धि कुकुबियाः लिथ्यन। वथाय् चाकःछिं वनाः चाःहिलेगु झ्वलय् छु छु जुल, छु छु खन धइथें न्यनेत वःपिन्त वं अजू चायापुम्ह मनू धइम्ह छम्ह जन्तुयात खंगु वं कन। वं धाल, मनूया न्हिपं मदु, म्हय् भचा भचा जक सँ दु, निपा तुतिं जक चुया जुइगु। मनूयागु बाखं न्यनेवं माकःतय्सं न्हाय्पं प्वाः तित, गुम्हं थःगु थासं दनावन, मानौं थ्व गुम्हं भूत प्रेतया खँ न्यनाच्वना। इमिसं क्वःछित, थज्याःम्ह अजू चायापुम्ह जीवया विषयय् आः गबलें छुं खँ न्ह्यथने मखुत। जातक बाखं थन हे क्वचाइ, थुकिं लिपा छु जुल धकाः न्ह्यथना मतः। ठ्याक्क स्वयेबलय् माकःतय्सं मनूया विषयय् न्यनातःगु बाखं गबलें ल्वः ममंकू थें च्वं। इमिपाखें न्यनातःगु बाखंयात इमि हे न्हू पुस्तात कनातल। थज्याःगु खँ न्यनेगु झ्वलय् छम्ह नचाम्ह माकलं न्यसांनिसें वइ न्ह्यः मवल। उघ्रिमय् हे वनखथं व हे बुद्धिमानम्ह माकःयाके सल्लाह काः वन। वं व सःस्यूम्ह माकःयाके न्यन, ए ज्ञान दुम्ह आबा, व प्यपांचू मनू धाःम्ह गुगु गुँइ च्वनीगु हँइ? गुगु गुँ? ज्ञान दुम्ह माकलं अजू चायाः न्यन। अले न्हिलाः धाल, व मनू धाःम्ह उम्ह प्यपांचुं नं छु बिचाः याइ धाःसा, थः मेमेपिं प्यपांचू सिबय् यक्व हे पाः हं। वं छु विश्वास यानाच्वंगु दु धाःसा, थ्व संसारय् सृष्टि जूपिं मध्ये दकलय् बांलाःगु मूर्त रूप व हे हं। यक्व दँ न्ह्यः थ्व धरती जाय्क गुँ, मनुखं आपालं गुँ न्हंकाछ्वत, उकिया थासय् गंगः बुँइ अप्पा व ल्वहं तयाः छेँ दय्काच्वन। गथे धयाः वं सिमात पालाः थःपिनि निंतिं ल्वहं व अप्पा तयाच्वने थाय् दय्कल धया ला? धात्थें अजू चायापुगु खँ जुल थ्व ला। स्व भाइ, मनूत धइपिं सर्गः व वाफय् खनाः तसकं ग्याः। उकिं इमिसं प्यखेरं अप्पाया पःखाः ग्वयाः छेँय् च्वय् पलिं ची सिधल कि बिचाः याइ कि इमित प्यखेरं सुनानं हय्का वये फइ मखुत धकाः। थ्व खँल्हाबल्हां छ्वःमि घ्यः लुइ थें जुल। उम्ह ल्याय्म्हचाम्ह माकःयात ला अथे हे थ्व अजू चायापुम्ह प्यपांचुया विषयय् सीके मास्ति वयाच्वंगु। उकिसनं थ्व खँ यानाः ला छु माल, झन हे सीकः थाय् जुल। छन्हु चान्हय् मेपिं सकलें द्यनाच्वंगु इलय् तीजक दनाकथं मनूत च्वनीथाय् सीकेत वनाछ्वत। वइ पासापिन्सं गुँया कुंकुलामय् तःन्हु तक वइत मालेगु कुतः यात, अय्नं लुइके मफु। इमिसं बिचाः यात कि वइत सुं लुतातय्सं सिधय्का बिल धकाः। न्हिबित, वाःबित, लाफुत, व नाप उखें थुखें तिंतिं न्हुयाः सिमाय् सनाः जुइपिं मेपिं ल्याय्म्हचापिं माकःतय्सं नं बुलुं वइत ल्वःमंकाछ्वत। तर छन्हु सिमा कचाय् उखें थुखें तिंतिं न्हुयाः न्यासि चाचां छेँय् लिथ्यंगु खंबलय् इपिं छझाः वातां च्वन। जि मनूत धाःपिं च्वनीथाय् वना वइगु स्यू ला धकाः कन। इपिं अजू चायाः वइगु बाखं न्यनेत चाकःछिं भुंल। चिकिचा धिकःम्ह माकःचां न्यन, मनूत धइपिं गथे च्वं ले? अँ, इपिं तसकं अजू चायापुपिं धयां। झीपिं माकःत स्वयाः इपिं गुलि पाः ले? व सय्के सीके मास्ति वःम्ह माकलं छझाः बिचाः यात, अले धाल, जिं ला न्हापां बिचाः यानाबलय् इपिं झी स्वयाः तसकं बिस्कं इपिं जुइ धकाः च्वनागुलिं तःन्हु तक इपिं स्वयाः जि ला तापाक हे च्वना। इपिं बाहिरलय् खने दःसा जि इमि छेँया च्वय् पःखालय् च्वनीगु। च्वने नं माल, छाय्धाःसा मनूत च्वनीथाय् सिमात ला पतिंनिसें निने ज्यू धयां। अन यक्व हे पःखाः दु। इमित बांलाक स्वयाः इमिगु पहःचःयात क्वथीक बिचाः यानाबलय् जिं सिल, इपिं नं झी स्वयाः तसकं पाःपिं ला मखु खनी। अन ला जिं थःत म्हमस्यूम्ह कतः थें भाःपीगु त्वःता बिया। अझ ला इमित जिं झी हे दाजुकिजापिं, गुगुं इलय् झी नाप बायाः वंपिं धकाः ताःतुनाः व्यवहार याना। छम्ह मचाम्ह माकलं धाल, जिं न्यनागु ला इमिके न्हिप्यं दइ मखु हं, खः ला? खः, इमिके न्हिप्यं मदु। न्हापां ला जि नं अजू चाःगु खः। मनूतय् न्हिप्यं तंगुलिं जितः नं मछि थें च्वंगु ला खः। इमित स्वयेबलय् छुं मदुपिं थें च्वं। तर आः धाःसा छिमित स्वयेबलय् छुं हे ज्याख्यले मदुगु, न्ह्याथाय् नं ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः वइगु, न्हिप्यं छपु म्वाःसां म्वाःसां यात यात घाना तः थें च्वना वइगु। थ्व खँ न्यनाः माकःतय् नुगः कुतुंकल। गुम्हं ला तं नं चाल। इमि तं भचा क्वलाय्वं हाकनं इमित हि चाय्कि थें धाल। मनूतय् मिसापिं धाःसा साप हे बांलाइगु जुयाच्वन धयां। झी मिस्त स्वयाः बांलाः ला इपिं? झी मिस्त ला इमि भ्वातिं तयेत नं मल्वः का। मेपिं माकःतय्सं थः मिस्त अप्सरा थें बांलाः ताय्काच्वंपिन्त पत्याः याये थाकु का बिल। मखु, अपाय्सकं छु बांलाःगु दु ले इमिके हाइँ? इपिं मोती थें का बांलाः, यचुसे पिचुसे च्वं, नाइसे च्वं का। इमिगु नुगःपाः दुरुं जाःगु निगः कयःचा थें च्वं। व सःस्यूच्वंम्ह माकलं मिसाम्ह मनूयागु थुलि यइपुक किपा कियाबियाः सकसितं छझाः मख्ख यानाबिल। वं हाकनं मेगु छता खँ मनूतय्सं पिकाःगु वस्तुयागु खँ न्ह्यब्वल। मनूतय्सं छता थज्याःगु वस्तु पिकाःगु दु कि व खंसा छिपिं ला अजू चायाः ति नइ का, स्यू ला? छु ले व? व ला न्हाय्कं का छु? न्हाय्कं धयागु छु ले व? आः न्हाय्कं धयागु गथे च्वं धकाः गथे यानाः धायेगु ग्व आः? दकलय् न्हापां जिं खंबलय् ला जि ला छझाः लात हे जुल धयां। जि गथे जुयाः उकी दुने लाः वने ल्या धकाः अजू चायाच्वना। लिपा धकाः बल्ल थुल न्हाय्कं ला जिगु हे ल्हातिइ खनी, जि ला उकिया पिने हे तिनि धकाः थुल। थ्व अजू चायापुगु खँ थुइकेत जितः ताइ हे काल। जिं थुइका कि जि ला निम्ह खनी, याकःचा मखु। छु धइगु व? ग्व, जिमिसं ला छतिं मथू का। छिमिसं नं न्हाय्कं छकः स्व रे, अले सीका थुइका जिगु खँ। न्ह्याम्हय्सिनं न्हाय्कं स्वतले व निम्ह दु धकाः बिचाः याइ। छम्ह न्हाय्कं दुने, छम्ह पिने। न्हाय्कं मस्वत कि तिनि छम्ह जक धकाः च्वनी। जिं नं न्हाय्कं स्वयेबलय् थथे बिचाः यानागु खः। छझाः झासु ल्ह्वनाः थःगु बिचाः प्वंकल। जिं स्वये व न्हाय्कं दुने च्वंम्ह माकः धात्थेंम्ह खः स्यू ला? पिने च्वंम्ह ला किपालु जक का। न्यनाच्वंपिं मेपिं माकःत ला वइगु खँ न्यनाः ज्यः जुल का। वइगु न्ह्याइपुसे च्वंगु बाखं न्यनाः छम्ह ल्याय्म्ह च्वंम्ह माकः ला लय्तायाः तिन्हुल। अले धाल, जि ला व मनूतय्गु शहरय् वनेगु, अले व न्हाय्कं धाःगु छपाः कयाः हयेगु का बा। व सःस्यूच्वंम्ह माकलं वयात पनेत स्वत। आपाः तिंतिं न्हुया जुइ मते, झी थजिपिन्सं सिल धाःसा वया थ्वया मदइ हानं। इमित झी थ्व गुँ त्वःता वनेगु, संसारयागु सकतां खँ सीकाः सय्केगु कुतः याइगु गन यइ धकाः ल्याय्म्ह च्वंम्ह माकलं तं पिकाल। उम्ह सःस्यूम्ह माकलं वयात पनेत स्वःगु ला ज्याय् वल। तर मेपिन्सं धाःसा झन सीके मास्ति वय्कल। इपिं मौका लाकेत ह्वःताः पियाच्वन। इलय् बिलय् खिउँगुयात बः कयाः गुँ तीजक तीजक बिस्युं वनाच्वन। आपालं ल्याय्म्हपिं गुँ शहरय् वनाः अन यक्व बुँखँ ज्वनाः थःगु छेँय् लिहां वइ। इमिसं ककिचा, न्हाय्कं अले आपालं मालसामानत ल्ह्यया हल। छम्ह ल्याय्म्ह च्वंम्ह माकलं छखा छेँय् जामा छगू व गाचा छपु खुयाः ज्वनाः वल। कलाःम्हय्सित बिल, ठ्याक्क स्वल, झिल्ल जुयाः न्यन, छु थ्व? ल्याय्म्ह च्वंम्ह माकलं धाल, यज्यू, छं पुनाः ला स्व, अले सीका छं। छ ला परी थें च्वनी का, परी। कलाःम्हं जामायात थुखें स्वत, उखें स्वत, छु यायेगु गथे पुनीगु सीके मफयेवं वां कितिकिति यानाः झ्यारझिरिं खुनाछ्वत। गाचित नं अथे हे यानाबिल। भाःतम्हं थःम्हं हयाबीगु मतिनाया उपहारयागु अज्याःगु दुर्गति याःगु खनाः पालि तःलंनिसें मि पिकाल। कथु छपु कयाकथं दनादन मुइकल, अले छेँनं पितिनाछ्वत। थ्व हे खँया विषयय् खँल्हाबल्हा जुयाच्वंगु झ्वलय् छम्ह मिसाम्ह माकःयात बिसिकः यंकल। खँ छु धाःसा छम्ह माकःया थः तिरि मयल खनी, अले मेम्ह मिसाम्ह माकःलिसे मखुगु मज्यूगु कथं स्वापू तया जुल। थः तिरि मय्जुं लाय् बुबुं ख्वयाः हाला जुइवं वयात तलाक धकाः पार पाचिकेगु खँ ल्हात। मेपिं माकःत थ्व खँग्वः न्यनाः गबलें मन्यनागु थ्व छु धाःगु जुइ धकाः अजू चाल। थ्व हे खँ सीकेत इपिं व विद्वान्म्ह माकःयात इनाप यायेत वइथाय् वन। विद्वान्म्ह माकलं नुगः क्वतुंकाः धाल, छिमिसं न्ह्यथंगु खँ ला साप हे अजू चायापुगु जुल का। मेपिं माकःतय्सं पार पाचिके बीत्यल धाःम्ह माकःया बाखं नं कन। नापं भाःतम्हं हयाबीगु उपहारयात चिरिचिरि यानाः खुनाब्यूम्ह मिसाम्ह माकःयात पितिनाछ्वःगु बाखं नं कन। सःस्यूम्ह माकलं कपाः ज्वन, अले तसकं हे नुगः क्वतुंकाः धाल, छिमिसं गुगु खँ कंगु खः, व तसकं म्हाइपुगु खः। थ्व खँ ला मनूतय्सं जक याइगु खः, माकःतय्सं थ्व गथे यानाः सय्कल? सुं मनू झीगु गुँया लँपुइ लाका वल ला कि छु? झीगु जिन्दगी छाय् स्यंकेत स्वल? कि सुं माकःत मनूतय्गु बस्ती वनाः च्वं वन? धात्थें यदि थ्व खँ खःसा वं थःत जक स्यंकूगु मखु, माकःतय् पूवंक वंशयात हे विनाशया लँपुइ यंकेत्यंगु दु धकाः थुइकी। मेपिं माकःतय्सं धाल, हे विद्वान भाजु, झीगु गुँइ मनूत ला छु च्वं वइ, तर मस्यू सुं माकःत मनूतय् बस्ती वंसा धाये मफु का। ताउतक बिचाः यानाः सःस्यूम्ह माकलं छगू मुँज्या सःतल। सकलें मुनेवं सकसितं सम्बोधन यात। साप हे यःपिं पासापिं, जि थःथितिपिं, जिं चाय्काच्वना, झी नियमय् दुने चिंकाच्वने मयल। न्यने दु, गुम्हं गुम्हं ल्याय्म्हपिं थःगु ल्याय्म्ह सुलय् छुं सीके सय्केत मनूतय् बस्ती वंगु सीदत। इमिसं अन मनूतय्गु बांमलाःगु बानी चानी ज्वनावःगु खनेदत। इमिसं थःगु संस्कृति हाकुचिनाः कर्किया संस्कृतियात कय्च्याःगु खनेदत। इमिसं ल्वहं नुगः जुयाः व लज्याइ पःखाः हाचां गाःगु नं खनेदत। छम्ह माकलं मनूतय्गु छेँनं कयाहःगु वसः मपुं धकाः कलाःम्हय्सित दायाः पितिना छ्वत। वं सीके माःगु खः, माकःतय् वसः पुनीगु संस्कृति मदु। उकिं पासापिं, आः बांलाक न्यँ जिं धायेत्यनागु खँ। झी थःगु हे संस्कृति दुपिं, झी थःगु हे रीतिरिवाज व इतिहास दुपिं, झी प्रकृतिया मुलय् ब्वलंपिं, ऋतुतय्सं तिथि यानाः मि न्यंकाः थ्यानातःपिं झी, सिमातय्सं हुसुलुं चुइकाः म्ह याउँक द्यनाच्वनापिं, निभालं खइ धकाः, फसं गाइ धकाः झीसं गबलें छुं दनागु मदु, न आनन्द, सुख, सयल, नसा त्वसा छुं हे छुं अप्राकृतिक ज्या हे याना। झीत माक्व दक्वं प्रकृतियाके हे फ्वनाः झीत प्रकृतिं गथे दय्कल अथे च्वनाः च्वने। अले भविष्यय् नं च्वने हे माः। झीगु म्हय् च्वंगु सँ मयय्के मज्यू। झीगु म्ह खनाः मछाले माः धइगु नं मदु। झीके म्हय् दुगु सँतय्सं झीत रक्षा यायेगु ज्या याइ। झीत वसतं पुने माःगु छुं तन्ता नं मदु। मनूतय् खँ मेगु हे, इपिं पापीत जूगुलिं इमिगु सँ हायावन। ल्यं दुगु नं ख्वःचां खाना छ्वत। जिं स्यू, छिमिसं ख्वःचा धइगु छु धकाः न्यनी तिनि। उकिं जि यःपिं पासापिं, गबलय् छम्ह माकलं ख्वःचा थःगु ल्हातय् लाकी, व न्हि झीगु सभ्यताय् दकलय् लिपांगु न्हि जुइ। मनुखं आपालं ज्या याःगु दु, तर तसकं तःधंगु मखुगु ज्या याःगु धइगु ख्वःचा व न्हाय्कंया आविष्कार खः। थ्व मानव सभ्यताया इतिहासय् तःधंगु द्वंबिरां खः। उकिं यःपिं माकः पासापिं, जिं नं गबलय् न्हाय्कं धाःगु वस्तु न्हापां खना, अबलय् ला झसंक हे वन धयां पत्याः जू ला? जितः ला गज्याःगु मतिइ वन धाःसा न्हाय्कं न्ह्यःने च्वनाच्वंम्ह ला छम्ह बपुरा काल्पनिक माकः थें जक च्वनावल। न्हाय्कं दुने च्वनाः स्वयाच्वंम्ह जकं धात्थेंम्ह माकः थें ताल जितः। अय्सां जिं याकनं थुइका, पःखालय् थाहां वनाकथं गनं कयाहयागु खः, व हे बारली व न्हाय्कंयात वांछ्वया बिया। थःथम्हं बिचाः याना। थः हे जातिपिन्त इमिगु सत्यताय् शंका यायेगु व किपालया ल्यूल्यू ब्वाँय् वनीगु ज्या ला मनूतय्सं धकाः याइ। उकिं ला इमिगु न्ह्यपुइ शंका, ग्याःपः व अन्धविश्वास आदि दक्वं जायाच्वंगु। झी माकःतय्के मेगु हे न्ह्यपु दुपिं, झीगु न्ह्यपुइ अन्धविश्वास व म्वाःमदुगु ग्याःपःयात थाय् हे मदु। माकः धइम्ह न दार्शनिक खः, न रहस्यवादी हे। माकः माकः हे खः। जि नं छम्ह माकः प्राणी, न्हिपं दुम्ह, म्ह छम्ह सँ दुम्ह। थ्व गुँया दकलय् बांलाःगु सृष्टि रचना खः जि। जि थुकिया मूवंगु सत्यया मूर्त रूप खः। न्हाय्कनं मखुगु खँ नं ल्हाइ। धात्थें ला मनूत मिथ्या भ्रमय् चाकःछिं भुनाच्वंगु दु। व हे भ्रान्तिइ न्हाय्कनं दुतु यंकेत मनूतय्त ग्वाहालि यानाच्वन। धात्थें ला छुरा खनाः जि नं तसकं हे ग्याः। चकु, तरवार, पाः दक्वं छुरा लिपा आविष्कार जूगु खः। मनूतय्सं न्हापां छुराया आविष्कार यात, सँ चायेत ज्याय् छ्यल। हाकनं पाः आविष्कार यानाः सिमा पालेत ज्याय् छ्यल। अनं लिपा तरवारया आविष्कार जुल। थः हे दाजुकिजापिन्त पालेत ज्या काल। उकिं मनूया ल्हातय् छुरा लात कि गय् जुइ धइगु थ्व हे खः। छिमिसं नं बिचाः याये फु, माकःतय्के नं ल्हातय् छुरा लात कि इमिसं छु याइ धकाः। उकिं हे माकः पासा भाइपिं, द्यः खनाः ग्यायेगु स्व। मनूतय्गु लिच्वः स्वयाः तापाक हे च्वनेगु या। मखुसा छन्हु अज्याःगु न्हि नं वइ कि छिमिगु न्हिपं नं मदयावनी, अले निपा तुतिं चुयाः न्यासि जुइ। उम्ह सःस्यूम्ह माकःया न्वाःखं मेपिं माकःत तसकं ग्यात। अय्सां छम्ह माकलं न्ह्यसः तल। न्हिपं धइगु छु तःधंगु खँ खः धकाः? बरु झीत मदुसा हे याउँसे च्वनी नि मखु ला? थ्व म्वाःमदुगु सदां ल्यूल्यू वइच्वनीगु वस्तुपाखें म्हुतुइनिं याउँसे च्वनीगु खः नि झीत। मेपिं माकःतय्सं थ्व खँ न्यँ जक छु न्यन, तमं मि जुयाः वयात हय्काः वन, स्यानाबी धकाः। सःस्यूम्ह उम्ह माकलं दथुइ हे पनाः धाल, झीपिं अथे छकलं तमं मिखां छुं मखंक तंम्वये मज्यू। अले झीगु जातपिन्त स्याना छ्वये थें सने मज्यू। थुम्ह माकः ल्याय्म्ह, छुं मस्यूनिम्ह खः, वं खास छुं हे मथूनि। सुनानं न्हिपंया विषयय् मखुति थुइकाबिल जुइमाः, उकिं अथे खँ ल्हाःगु जुइमाः। नत्रसा माकःया तिसा धकाः खः न्हिपं धइगु। मदुसां ज्यू धकाः छाय् धाये छाली वं? सुनानं धाःसा व नास्तिक खः, उकिं माकः माकः हे जुइ, वइके न्हिपं दुगुलिं। न्हिपं मदुम्ह माकः हे जुइ मखु। वं माकःतय्त आपालं कुतः यानालि तिनि ह्यय्के फत। व छुं मस्यूनिम्ह माकलं बल्ल बल्ल ज्यान ल्यंकाः बिस्युं वने फत। अय्सां अनयागु लकसं सकसितं तसकं नुगलय् दित। सकसिनं छप्वाः म्हुतुं न्हिपं मदय्कं मगाःगु वस्तु धकाः थुइका काल। इमिगु सत्यताया छगू ब्व धकाः थुइकल। उखुन्हुनिसें न्हिपं छगू समस्याया ल्याखय् पिदन, खँल्हाबल्हाया विषय जुल। न्हू पुस्ताया माकःतय्सं बिचाः यात, म्वाःमदुगु वस्तु न्हिपं दयां छुं उन्नति विकास याये मफयाच्वन। अप्वःसिनं धाल, मनूतय् न्हिपं मदुगुलिं इमिसं यक्व विकास याये फत। न्हिपं मदुगुलिं हे इपिं आकाशय् ब्वये फु, अले पाताःया दुने दुने वनाः अनया बुखँ ज्वना वये फत। थ्व हे न्हिपं छपुं यानाः मनू व माकःया दथुइ म्हसीकेत अःपुल। मखुसा मनू व माकःया दथुइ आपालं खँ उथें उथें च्वं। उकिं न्हिपं म्वाःमदुगु वस्तु खः, उकियात लिकया छ्वये हे माः। पुलां बिचाःयापिन्सं धाल, माकःया माकःपः धइगु न्हिपनं जक सी दइ। थ्व मन्त धाःसा मनू व माकः छु हे पात धकाः। उकिं माकःतय्‌गु थःगु हे संस्कृति व म्हसीका ल्यंका तयेगु खःसा न्हिप्यं ल्यंका हे तयेमाः। थुकथं माकःतं थःथःगु बिचाः कथं निथ्वलय् ब्वथयेगु ज्या जूवन। ल्याय्‌म्हपिं प्रगतिशील बिचाःयापिन्सं थःगु बिचाः पिउल। न्हिप्यं धइगु पंगः खः, थुकियात ध्यना छ्वयेमाः। मेखे पुलां बिचाःयापिन्सं थःगु बिचाः प्वंकल। थुकियात तयातये हे माः, मदय्‌क मकाःगु वस्तु खः। पुलां बिचाःयापिन्सं न्हू बिचाःयापिं माकःतय्‌त आपालं म्वाःमदुगु द्वपं बियाः न्हिप्यं तये हे माःगु खँय् बः बिल। न्हू बिचाःयापिन्त नैतिक मूल्य मान्यता मदुपिं, अले उच्छृङ्खल स्वभावयापिं धकाः नं द्वपं बिल। न्हूगु बिचाःत मिसापिं माकःतय् दथुइ नं याकनं न्यनावन। यौन व्यभिचार नं थ्व हे न्हू बिचालं पिदंगु छगू लिच्वः खः। मनूतय्‌पाखें सय्‌काः सीका काःगु बांमलाःगु बिचालं माकः समाजय् नं नैतिकताया न्ह्यसः पिदनेगु ज्या जुल। थ्व न्हू बिचाःया लबुयात धात्थें धायेधाःसा पने हे मफुत। न्हू पहःचः व बिचाः माकःतय्‌के नं खनेदये धुंकल। लिच्वः थ्व जुल कि विश्वास याइपिं व मयाइपिं निथ्वलय् थुपिं कूदल। न्हू बिचाःयापिन्सं धाल कि पुलां बिचाःयागु देशकाल परिस्थिति ल्याखं मू मवं, गथे यानाः वनीगु धइगु नं सय्‌के माःगु दु। छुं बांलाकाः यंकेगु धइगु खःसा मनूतय्‌पाखें लसि वय्‌केगु ज्या निं सय्‌के माः। मनूतय्‌गु लसि वय्‌केगु स्वयाः ला गः कयाः सिनावनीगु भिं धकाः पुलां पहःयापिन्सं बिचाः पिथन। लसि वय्‌के सय्‌केगु ज्यां ला माकःत धइपिं मनू हे मेगु रूप थें धकाः ताय्‌की। उकिं मनूतय्‌गु लसि वय्‌के सय्‌केमाः धाइपिन्त छत्वः माकःतय्‌सं विद्वानम्ह माकलं कंगु बाखं हाकनं कनाः न्यंकल। छगू इलय् छम्ह सिकःमि ज्या यानाच्वंथाय् छम्ह माकलं स्वयाच्वन। सिकःमिके निपु बँय् तायेगु की दुगु जुयाच्वन। गुकियात वं तःग्वःगु सिग्वःयात फायेत छ्यलाच्वन। सिकःमिं सिग्वलंया फ्यतुनाः न्हापांगु कीयात छ्यात। अले भतिचा संगु बाय् वं लिकयाः क्वय् तत, अप्वः बाय्‌केत अःपुकी लागि। छुं ई लिपा सिकःमिं मेगु ज्या याये हुनिं ज्या त्वःतल। माकलं थ्व ईया ज्या यायेगु बिचाः यानाः सिकःमिं थें ज्या यायेगु लसि वय्‌काः स्वत। सिग्वलय् फ्यतुनाः की तातां वइच्वन। म्हाइपुक छु जुल धाःसा व च्वंगु पः पाय्‌छि मजुयाः वइगु अण्डकोष अर्थात् सिफा सिग्वः बायाच्वंथाय् दुहां वन। छगू की लिकयाः मेथाय् तायेत स्वःबलय् बायाच्वंगु सिग्वः स्याप्प जुइक स्वाः वन। अले वइगु अण्डकोष प्वम्ह वल। माकः सह यानाः सह याये मफयाः पिदां चिल्लाय् दनाः हाल, हे भगवान, मरुखं जक मनूया ज्या याये फइगु जुयाच्वन। छम्ह माकलं मनूया ज्याया लसि वय्‌केत स्वयां छु याये? जिगु थें गति जुइ स्व ना। पुलां बिचाःयापिं व प्रगतिशील बिचाःयापिं दथुइ कचुवं याकनं ज्यनीगु पहः खने मन्त। पुलांपिन्सं पुलांगु मूल्य व मान्यतायात च्वछायाः थःगु खँ न्ह्यब्वयाच्वन। प्रगतिशील बिचाःयापिन्सं उकियात त्वः मफीक त्वाःल्हानाच्वन। अय्‌नं छन्हु छगू घटना जुल। माकःतय्‌सं न्हिप्यं मदुम्ह माकः छम्ह खन। वयात खनेवं आपालं माकःतय् नुगलय् भ्वखाय् ब्वल। अय्‌सां छम्ह मिसाम्ह माकः वयात खनाः झुमिं यंम्ह थें जुल। थःम्ह माकःयात त्वःताः वयाथाय् च्वं वन। सःस्यूम्ह विद्वानम्ह माकलं थ्व खँ न्यनाः दुःखी जुयाः थःगु कपालय् दाल। जि ग्याःगु नं उकिं हे का कि छन्हु थज्याःगु न्हि स्वये माली तिनि धकाः। थुमिसं ज्ञां मदय्‌क ख्वःचा नापं म्हितः जुल। न्हापां थुमिसं न्हिप्यं ध्यनी। अनं लिपा छम्हं मेम्हेसिगु गःपः ध्यं जुइ। माकःतय्‌गु वंशय् थथे जुइतिनि धकाः सीकाः सःस्यूम्ह ज्ञां दुम्ह व माकः ख्वल। इमिगु बस्ती हे त्वःताः तापाक गुँ च्वकाय् च्वं वन। म्हुतु, न्हाय्, न्हाय्पं दक्वं प्वाः त्वनाः अन फ्यतुनाच्वन। बाखं क्वचाल।